खानपुर महर वेझो ॻोठु नज़र अली ख़ान घराणी में पीरसन جی लाश खे बरसाती پانی ماں جھاگے قبرستان पहुचायो वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर फिदा हुसैन मूजिब पीरसन अब्दुल ग़फ़ार चनो जे मड़ खे क़ब्रस्तान ताईं पहुचाइणु वारसनि लाइ इम्तिहान बणिजी वियो ॻोठ खां हिकु किलोमीटर जे फ़ासिले ते पाणी मां लाश खे छागे क़ब्रस्तान ताईं पहुचाइण वारी वीडियो सोशल मीडिया ते बि वायरल गोठाणनि जो चवणु आहे त बरसातुनि जो पाणी अञां ताईं इलाइक़े मां नेकाल नाहे थी सघियो जंहिं करे असीं सख़्तु परेशानि जो शिकारु आहियूं